बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। सब्बह लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्दि व हुवल अज़ीज़ुल हकीम। अल्लाह जी ई पाकाई बयान कई आहे हर उन शइ जेका आसमाननि तोड़े ज़मीन में आहे ऐं उहो ई ज़बरदस्त दानाव आहे। والذي أخرج الذين كفروا من أهل الكتاب من ديارهم لأول الحشر ما ظننتم أن يخرجوا وظنوا أنهم مانعتهم حصونهم من الله فأتاهم الله من حيث لم يحتسبوا وقذف في قلوبهم الرعب يخربون بيوتهم بأيديهم وأيدي المؤمنين فاعتبروا يا أولي الأبصار। इहो ई आहे जंहिं अहले किताब मां कुफ़र करण वारनि खे पहिरीं हमले में संदन घरनि मां बेदख़ल करे छॾियो। तव्हां कॾहिं सोचियो बि न हो त हू निकिरी वेंदा ऐं हू बि सम्झो वेठा हुआ त संदन किला खेनि अल्लाह खां बचाए वठंदा, पर अल्लाह अहिड़े पासे खां मथां आयो जितां खेनि को गुमान ई न हो। हुन संदन दिलुनि में रोब विझी छॾियो जो पंहिंजनि हथनि सां ई पे पंहिंजा घर ॾाथाऊं ऐं मोमिननि जे हथां पे डहारायूं। पोइ ऐं अखियुनि वारो कुझु इबरत पिरायो। ولولا أن كتب الله عليهم الجلاء لعذبهم في الدنيا ولهم في الآخرة عذاب النار। जेकॾहिं अल्लाह संदन बारे में मुल्क निकाली न लिखी छॾी हुजे हा त दुनिया में ई हू खेनि अज़ाब ॾेई छॾे हा ऐं आख़िरत में त उन्हनि लाइ दोज़ख जो अज़ाब आहे ई आहे। ذلك بأنهم شاقوا الله ورسوله ومن يشاق الله فإن الله شديد العقاب। इहो इन करे थियो जो उन्हनि अल्लाह ऐं संदसि रसूल जी मुखालफ़त कई ऐं जेको बि अल्लाह ऐं संदसि रसूल जी मुखालफ़त कंदो त अल्लाह उन्हीअ खे सज़ा ॾियण में ॾाढो सख़्तु आहे। ما قطعتم من لينة أو تركتموها قائمة على أصولها فبإذن الله وليخزي الفاسقين। तव्हां खजियुनि जा जेके वण वढे छॾिया या जिन खे पंहिंजनि पाड़ुनि ते बीठल छॾे ॾिनो, इहो सभु कुझु अल्लाह जे ई हुक्म सां हो तां त नाफ़रमाननि खे ज़लील ऐं ख़्वार करे। وما أفاء الله على رسوله منهم فما أوجفتم عليه من خيل ولا ركاب ولكن الله يسلط رسله على من يشاء والله على كل شيء قدير। ऐं जेकी माल मिल्कियतूं अल्लाह उन्हनि खां खसे पंहिंजे रसूल खे मोटाए ॾिनियूं, इहे अहिड़ा माल मॾियूं नाहिनि जिन लाइ को तव्हां घोड़ा ऐं उठ डोड़ाया हुजनि, बल्कि अल्लाह पंहिंजनि रसूलनि खे जंहिंजे बि मथां वणेसि ग़लबो अता करे छॾे थो ऐं अल्लाह हर शइ ते वस वारो आहे। ما أفاء الله على رسوله من أهل القرى فلله وللرسول ولذي القربى واليتامى والمساكين وابن السبيل كي لا يكون دولة بين الأغنياء منكم وما آتاكم الرسول فخذوه وما نهاكم عنه فانتهوا واتقوا الله إن الله شديد العقاب। जेकी कुझु बि अल्लाह इन्हनि आबादियुनि वारनि खां पंहिंजे रसूल ॾांहुं मोटाए आणे, इहो अल्लाह ऐं रसूल ऐं अज़ीज़नि ऐं यतीमनि ऐं मिसकीननि ऐं मुसाफ़िरनि लाइ आहे त जीअं इहो तव्हांजे आसूदनि माण्हुनि जे ई विच में फिरंदो घिरंदो न रहे। जेकी तव्हांखे रसूल ॾिए सो वठो ऐं जंहिं ॻाल्हि खां तव्हांखे झले छॾे त उन खां झलिजी वञो। अल्लाह खां डिॼो, अल्लाह ॾाढी सख़्तु सज़ा ॾींदड़ आहे। للفقراء المهاجرين الذين أخرجوا من ديارهم وأموالهم يبتغون فضلا من الله ورضوانا وينصرون الله ورسوله أولئك هم الصادقون। उन्हनि ग़रीब मुहाजिरनि लाइ आहे जेकी पंहिंजे घरनि ऐं माल मिल्कियतुनि खां कढी ॿाहिरि कया विया आहिनि। इहे अल्लाह जो फज़ुल ऐं संदसि राज़पो तलबीन था ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल जी मदद करण में लॻल आहिनि।
इहे ई सच्चा माण्हू आहिनि. والذين تبوأوا الدار والإيمان من قبلهم يحبون من هاجر إليهم ولا يجدون في صدورهم حاجة مما أوتوا ويؤثرون على أنفسهم ولو كان بهم خصاصة ومن يوق شح نفسه فأولئك هم المفلحون. ऐं जेकी इन्हनि महाजरनि जे अचण खां अॻे ई ईमान आणे चुका हुआ ऐं हिजरत वारे हंधि रहंदड़ हुआ, इहे उन्हनि माण्हुनि सां मुहबत कनि था जेकी वटि हिजरत करे आया आहिनि. ऐं जेकी कुझु बि ॾिजेनि थो त उन जी का बि तंगी पंहिंजे अंदर में महसूसु नथा कनि ऐं पाण ते ॿियनि खे तरजीह ॾियनि था, पोइ खणी पाण बि घुर्जाऊ छो न हुजनि. हक़ीक़त में जेकी पंहिंजी दिलि जी तंगीअ खां बचाया विया से ई कामयाबी पाइण वारा आहिनि. والذين جاءوا من بعدهم يقولون ربنا اغفر لنا ولإخواننا الذين سبقونا بالإيمان ولا تجعل في قلوبنا غلا للذين آمنوا ربنا إنك رؤوف رحيم. जेकी इन्हनि आगाटनि खां पोइ आया आहिनि ऐं चवनि था त ऐं असांजा रब असांखे ऐं असांजे उन्हनि सभिनी भाउरनि खे बख़्शे छॾ जिन असां खां अॻु ईमान आंदो आहे ऐं असांजे दिलनि में ईमान वारनि लाइ को बि खोट न रख. रब असांजा तूं बेशक ॾाढो महिरबान ऐं रहम कंदड़ आहीं. ألم تر إلى الذين نافقوا يقولون لإخوانهم الذين كفروا من أهل الكتاب لئن أخرجتم لنخرجن معكم ولا نطيع فيكم أحدا أبدا وإن قتلتم لننصرنكم والله يشهد إنهم لكاذبون. छा तूं उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जिन मुनाफ़िक़त जी हालत अख़्तियार कई आहे? इहे पंहिंजे काफ़र अहले किताब भाउरनि खे चवनि था त जेकॾहिं तव्हांखे कढियो वियो त असां बि तव्हां सां गॾु निकिरंदासूं ऐं तव्हांजे मामले में असां कंहिंजे बि चवण ते न लॻंदासूं ऐं जेकॾहिं तव्हां सां जंग कई वई त तव्हांजी मदद कंदासूं. पर अल्लाह शाहिदी ॾिए थो त इहे कूड़ा आहिनि. لئن أخرجوا لا يخرجون معهم ولئن قتلوا لا ينصرونهم ولئن نصروهم ليولن الأدبار ثم لا ينصرون. जेकॾहिं हू कढिया विया त इहे उन्हनि सां गॾु न निकिरंदा ऐं जे इन्हनि सां जंग कई वई त इहे कॾहिं बि संदन मदद न कंदा ऐं जेकॾहिं मदद कनि बि त पुठी ॾेई भॼंदा ऐं पोइ त किथां बि का मदद न मिलंदनि. لأنتم أشد رهبة في صدورهم من الله ذلك بأنهم قوم لا يفقهون. इन्हनि जे दिलनि में अल्लाह खां वधीक तव्हांजो ख़ौफ़ आहे. इहो इन करे आहे त इहे अहिड़ा माण्हू आहिनि जेके सम्झ नथा रखनि. لا يقاتلونكم جميعا إلا في قرى محصنة أو من وراء جدر بأسهم بينهم شديد تحسبهم جميعا وقلوبهم شتى ذلك بأنهم قوم لا يعقلون. इहे कॾहिं बि गॾिजी तव्हां सां मुक़ाबिलो न कंदा, विढ़ंदा बि त क़िलनि वांगुरु महफ़ूज़ बणायल ॻोठनि में अंदरि वेही या भितियुनि जे पोइतां लिकी. पाण में बि इन्हनि जी वेढ़ सख़्तु आहे. तूं थो भाई त कठा आहिनि पर संदन दिलियूं हिक ॿिए खां छिजी धार थियल आहिनि. संदन इहा हालत इन करे आहे जो इहे बेअक़ुल माण्हू आहिनि. كمثل الذين من قبلهم قريبا ذاقوا وبال أمرهم ولهم عذاب أليم. इहे उन्हनि माण्हुनि वांगुरु आहिनि जेके खाउनि थोरो अॻु पंहिंजे कए जो मज़ो चखी चुका आहिनि ऐं इन्हनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे. كمثل الشيطان إذ قال للإنسان اكفر فلما كفر قال إني بريء منك إني أخاف الله رب العالمين. इन्हनि जो मिसाल शैतान वांगुरु आहे जो पहिरियां ई हू इंसान खे चवंदो आहे त कुफुर कर, पोइ जॾहिं कुफुर करे वेहंदो आहे त चवंदो अथसि त मां ॿधल न आहियां, मूंखे त अल्लाह रब्बुल आलमीन खां डपु थो थिए. فكان عاقبتهما أنهما في النار خالدين فيها وذلك جزاء الظالمين.
पोइ ॿिन्ही जी पछाड़ी इहा थियणी आहे जो ॿई वञी हमेशह लाइ जहन्नुम में पवंदा ऐं ज़ालिमनि जो इहो ई बदिलो आहे। يا أيها الذين آمنوا اتقوا الله ولتنظر نفس ما قدمت لغد واتقوا الله إن الله خبير بما تعملون ऐं ईमान वारो अल्लाह खां डिॼो ऐं हर शख़्स खे ॾिसणु घुर्जे त सुभाणे लाइ कहिड़ो तोशो कयो अथसि। अल्लाह खां डिॼंदा रहो। अल्लाह बिलाशक तव्हांजे सभिनी अमलनि खां जेके बि तव्हां करियो था वाक़िफ़ आहे। ولا تكونوا كالذين نسوا الله فأنساهم أنفسهم أولئك هم الفاسقون उन्हनि माण्हुनि वांगुरु न थियो जिन अल्लाह खे विसारे छॾियो त पोइ अल्लाह संदन पंहिंजा वजूद ई विसाराए छॾनि। इहे ई माण्हू नाफ़रमान आहिनि। لا يستوي أصحاب النار وأصحاب الجنة أصحاب الجنة هم الفائزون दोज़ख में वञण वारा ऐं जन्नत में वञण वारा बराबर नथा थी सघनि। जन्नत में वञण वारा ई असुल में कामयाब आहिनि। لو أنزلنا هذا القرآن على جبل لرأيته خاشعا متصدعا من خشية الله وتلك الأمثال نضربها للناس لعلهم يتفكرون जेकॾहिं असां हीउ क़ुरान कंहिं जबल ते लाथो हुजे हा त तूं ॾिसी हा त इहो अल्लाह जे ख़ौफ़ खां आजिज़ी करे फाटी रहियो आहे। इहे मिसाल असां माण्हुनि खे इन लाइ था ॾियूं त हू को गौर कनि। هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم इहो अल्लाह ई आहे जंहिंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे। ॻुझीअ तोड़े पधरीअ हर शइ जी ॼाणण वारो इहो ई रहमान ऐं रहीम आहे। هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون उहो अल्लाह ई आहे जंहिंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे। उहो बादशाह आहे, निहायत पाक आहे, सलामती ई सलामती आहे, अमन ॾियण वारो आहे, निगहबान आहे, ज़बरदस्त आहे, ताक़त सां पंहिंजो हुकुम लागू कंदड़ आहे ऐं वॾो थी रहण वारो आहे। पाक आहे अल्लाह उन ई शिरक खां जेको इहे माण्हू कनि पिया। هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم उहो अल्लाह ई आहे जेको वजूद में आणण वारो, शक्ल ॾियण वारो, सुहिणी सूरत बनाइण वारो आहे। इन लाइ निहायत सुहिणा नाला आहिनि। हर शइ जेका बि आसमाननि तोड़े ज़मीन में आहे संदसि पाकाई बयान करे थी ऐं हू ज़बरदस्त हिकमत वारो आहे।